हमारा कई भेड़ुआ कहत रहे ब्यास जीरा और चरित्र हम देख ले अतना वही दिन डेरा में देख लिया अतना चरित्रहीन ब्यास हम नहीं देखत आई भकठी नचनिया एकरा के हटा दे न तई तरह के बिगाड़ दी हट जाई 6 महीना में हट जाई आहो तो एकर गाड़िए न मारत हां तब का आहो सुदर्शन भाई तई तो हक खोजवा ई तार मोय खून तार खींच ली आ तारा बात के तारा नहीं तारा जानकारी हैं तारा बात तारा काटे ना आवेला हम कलर नहीं है शंकर जी के बारे में कि शंकर जी पर लोग जल ढारेला तो लोग कहेला जे भाई अपना माई बाप का सेवा ना करबो तो लोग इहे नु कहे जे भाई ले जाओ ना पढ़ारा तर उहे लेके जो तो कहतर जे प्रकृति किसी को बराबर नहीं करती ध्यान दे हमरा बात पर प्रकृति किसी को बराबर नहीं करती देखो कहे के बात ई बाजे तहरा ऊपर निर्भर बा अच्छा प्रकृति केहू के बराबर ना करेले अब तहरा ऊपर निर्भर बा कि तू कौना जगह पर तू बैठल बड़ा प्रकृति के आनंद मिली को हवा बही हुए लेकिन फुलवारी में बैठब तब हवा के 3 गो गुण होला शीतल मंद आ सुगंध हवा होखे कैसन शीतल होखे ठंडापन होखे मंद मतलब धीरे धीरे होखे आ कौन फुलवारी से गुजर के हवा आवत होखे ओकरा में से सुगंध निकली अच्छा कहे के बात ई बजे फुलवारी में बैठब तब नु अच्छा हवा लागे आरु कहो आ उहे कहीं बैठल बड़ा पनरो पर ओइसने लगी एगो मुर्द घटिया पर बैठल बड़ा तो ओइ जाके हवा में अंतर हो जाई एगो बगीचा में बैठल बड़ा तो ओइ जाके हवा में अंतर हो जाई एगो बैठल बड़ा भट्ठी में शराब खाना में ओइ जाके वातावरण हो जाई दोसर लागा तारा शिक्षा देबे के एगो खोजावा के पीछे बैठबो तो ओकरा हवा में अंतर हो जाई आ लागा तारा तू शिक्षा देबे हमरा कहतर जे सोना गाछी जा हवा मत बान अरे अच्छा अच्छा पानी पियबो भैया ई चाह ना पियबो अच्छा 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 चाह ना पियबो पानियो ना ऐसी बानी बोलिए मन का आपा खोए औरन को शीतल करे आप हूँ शीतल होए साझे से तहरा के एगो गीत के तू हमरा दिल रहे त जवाब हैं इनकर नचनिया कूद के चढ़ जाती है आई ब्यास क्वेश्चन बाड़े लागत रे सुघुरावे तो वही तरी मौलत रे समाज में आ तबो लाज निखे लागत ओकरा अरे YouTube चलता भकठी आ तोर मरो तोर नहीं खस तोरा घर के केहू नहीं खे त कहां से आई रहले केने से आगले धरती पर अच्छा एकरा के डायरेक्ट आगले YouTube भाई चलता लाज लागे के चाहिए तोरा का खातिर बिस्कुट सही और कुछ खैबू लना है दुगो पियोवे मारा ना एगो हमार नचनिया भी आई बेरी बेरी कहत रे जे दोसर धंधा कल माने कहे के बात बजे तहरा नचनिया से हमरा नचनिया के ढेर मुंह बाउर बा मंदिर में रहले है न तने होत हो मंदिर में रहले हिया तने ने होत माने तहरा नचनिया का मुंहवा से हमरा नचनिया के ढेर मतलब बाउर बा अच्छा तहरा नचनिया के जोन बात तन एकरा माने का नहीं खे ओकर आंख बता एकरो आंख बा ओकर नाक बता एकरो नाक बा ओकरा मुंह बता एकरो बा एकरा ढोणी बता ओकरो बा लेकिन अंतर एक ही बा एकर एक नंबर बा ई पाका हा उ छाका हा कुछ हो लागत तारा बोले एकर पकिया चूची है ओकर बनावटी सुई दियो ले बिया हां हां अंगुरी का दिखाओ तारू हो अंगुरी का दिखाओ तारू सुई दियो सही सुई दियवा के बे ऊपरा से हे तरिया नीचावा हे तरिया कपड़वा डाल के हे तरी टांग ले कैसे अरे अदे दुहली ना दर्द हो जाई जदी एहू लइकन से ना पेट भरी तो हे तो
कितना यूट्यूब वाला बालो ए मर्द त नहीं गीत गौ नहीं गावो डरा में बाजी नत करई जा एगो गीत ना गौला साझा से एगो गीत ना सब गौला भागा धैले कुछौ लगा तारा बोले सब भागा जाना तो के हमर जमल बा जाना तारे जा जमल बा सुनी हमारा से श्राद्ध पहले सुनी सबसे पहले के कोई हमने की जाना तका हो गया का करबा श्राद्ध के कोई हमारा का हो का हो जा कर ना होत का होई हमार तो मन बजे हम तोहरे क्रिया गा दी हां तोहरे श्राद्ध मन करता जगा दी चाह में दूध में बोर के बिस्कुट खाता रहे लाना हमारा ओही में बोर के खाइबो तो चाह भी ना कहत ले जा आओ आओ अरे खा जाए अरे काहे बारूद बाबा खा ले हई ब्यासल मौगा खाटी बन के करत चुमा चाटी भैया हम ब्यास के डायरेक्ट नचनिया के गाल धरत हम ना देखल रही हम ब्यास के डायरेक्ट नचनिया के हेतरी ठेकत रे आ बोरियारी हेतरी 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 करत रे अब करवावतिया हई करवावतिया ई जनता की घोड़िया के मिशन हां ब्यासल मौगा खाटी पानी पियो हमर लाला ना हां और घोड़िया रखला बड़ा ब्यासल मौगा खाटी अपन के करत चुमा चाटी ए भैया गवनाई माटी हो गई आ खुलल बिया नाच के पार्टी गवनाई माटी हो गई खुलल बिया नाच के पार्टी गवनाई माटी हो गई हो नहीं होगा भैया नाम अजीत यादव जी हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा तने बैठो हाय देखी हाय सुतल बड़े है इ नचनिया का लहंगा खींचे वाला है आतना इनका शरीर में तेजी बा 15 मिनट में 14 को लहंगा खींच दी है अभी इनकर पैकेट देखी ना इनकर अभी पाकिट चेक करब इनका पाकिट में एरियल सर्फ निकल जाए जरूर तो चार को होई इनका में नाचत रहुए रे समावा अरे जरूर रखेला हाँ भाई मान लेते नहीं कब कब कौन काम लग जाए है कुछ हो लगत रहा हमारा कहत रहा जे अलबुरुनी ब्यास है अलबुरुनी ब्यास है अब बताई ये कितना गंदा बात कहत रहा जे बूढ़ा ब्यास के दियर में ले जाके अम्मा चानी में निहुराई आ निहुरा के तो पेली अब बताई ये हमारा कहत रहा हम तारा के उतना दूर ना ना बाउर बात ना बोलल जाला तो देखो हम कहे के बात बजे हम सुधरत नहीं तो हमरा के सुधर जाए दो हां हम चाहत नहीं जब हम अश्लील ना बोली हम चाहत नहीं जब भोजपुरी के एकदम हमने के आगे लेके जाएंगे कोई सुधार दिया हम चाहत नहीं जब भोजपुरी के सुधारे का फर्म बने लेकिन जले तू जियब तले भोजपुरी सुधरी ना सुधार ही ना हाय बिस्कुट खाता रहू सही लनाई के कब खइबू तिलकुट खाइबू अच्छा कहतिया नु कि ना हम मुंह में ना खाए नाकी में खाए पहले के व्यास के हो दुबे नथुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट अबे चुमिया बलिराम हरिहर ए भैया गुलाब गोइत्री सम्राट कहतर जे गांव में दूगो गौनई गौनी है एगो हमर गुरुदेव कमलबास कुंवर के संग एगो कमलेश देहाती के संग ऐसन गौनई हम ना गौनी है तो हमर गुरुदेव के तो बात छोड़ो हम अरे उनकर तो मजबूरी बा
उनकरा सॉन्ग के आधा व्यास तो मर गइल, आधा व्यास गौतम तूफान मर गइले, तपेश्वर चौहान मर गइले, आ कहे के बात बजे ढेर व्यास मार्केट से खत्म हो गइले। तो उनकरा तो मजबूरी बा तारा लोग के संग गावा ना गई है तो आखिर केकरा से गई केहू से तो मान लेते नहीं कि जोड़ी लगावे के बानो गलती न भैया हां कहत रहे जे ओइसन गौ नहीं ना भइल तो हम देहाती हई हमर नाम है बूढ़ा देखा खैनी खाता रहा मुंह में पेल अरे वो मैं कैसे आटिए आट जाई चुनौती के हल अरे हौसल देखो देखिन कर हौसल जाए दादा कैसे गुड़िया कैसे हौसल अरे देखी ना इनकर मुंह देखला बुझत हां हौसल त बुझला जे नाव का भोजपुर के नवरत्न किला ढहत पहले के व्यास लोग का गावे का दुबे न धुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट बेचुमी बलि राम हरिहर गुलाब कोई तिरी सम्राट तो उनके चेलल खुरत घाटी को नहीं माटी हो गई ये उनके चेलल खुरत घाटी को नहीं माटी हो गई हो रही ये कृपा भगवान के रही ये कृपा भगवान के हमारा गंदा लगल है भैया पत्र के दियर में ले जाके मचानी पर तब हमरा के ई करी बताई हमने जवाब लाजे मुड़ी हम बताई हमर लाजे मुड़ी हमर गला गुल हमार जिला हो हमार जवार हतन बैठो आई हमरा कहतर की तरह का अब देखी फिर कहतर की रेणी के तेल ले लो आ छटाई ले लो आ तब का दो इज्जत से का दो गाड़ी मरावे के चीज हां और कहो आजे हम इनकरा से जन्नी हां जे माने हई मरवाइयो ले तब इज्जत बाँचा रहे ई कहिया का बात कहिया के कलकत्ता प्रोग्राम रहे हमार इनकर संग ही तब भाई दिमाग के तेज नु आदमी हमें मगध सम्राट नु हमें आसनसोल जब गाड़ी आई टीटी चढ़ गेले सर दुगो टीटी चढ़ गेले सर हमारा सकल से टिकट हम अपन टिकट दिखा देनी भाई लो टिकट देखो टिकट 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 आई दोनों जना लोग के टिकट ना रहे हे करो कहे एहू चोदनी कहे ना रहे आ वो व्यास जी कहे ना रहे और जान जाए जब मधुपुर जब गाड़ी आई पहले उनका से कहलस कि ए व्यास ए टिकट कहले कि टिकट तो नहीं खे इनका से कहलस कि ए टिकट टिकट नहीं है ए दोनों जना लोग के दोनों टिटिया लेके गइले सर आ दोनों जना लोग के दूगो लैट्रिन में ढुकौले सर आ लैट्रिन में ढुका देले सर एगो टिटिया इनका के चेक करे लागल कहलस कि आओ तोर के कंफर्म टिकट बनाई हम आए एगो लैट्रिनवा में इनका के लेके चल गए आ दोनों को ई दोनों जना लोग लगल से टिकट कंफर्म करे पहले वेटिंग रहे फिर लगल से कंफर्म करे फिर कह सजे एसी के बना दी लेकिन ना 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 स्लीपर के रहे जब 5 मिनट के बाद उन्हें से दोनों जना आवत लोग एक सलवार फट गई रहे आ हुनकर पैजामा फट गई रहे बटाम टूट गई रहे लार बिग देले रहे दोनों जना हाथ आवत हम कहनी कि सुदर्शन भैया का भाई कहले कि चुप रह बूढ़ा इज्जत ना बचा रहे भगवान के शुक्र कहो ई त भगवान के शुक्र मनावा जे भगवान है दे देल न त ई ना रही आज इज्जत ना बचा रहे इहे रहल तो इज्जत बाचल एकर आंख देखी डाइनस लागतिया देखा ओइसने द्वार पर गाय भैंस रखे के चाहिए
है ना हो सिंह मात के निमन होखे पा भर कमे दूध दे भैया कौनो मेला में बेचा जाओ मझवारियों ले जाते बेचा जाओ 400 मेला में ले जाके बेचा जाओ आहे करे के ले जाकर रानी सागर कटवावे के पड़े कहे के बात ई बजे देखो सिंह मात के अच्छा होखे कटोरीवा सिंह होखे सुगा से तरह ठोर से एकदम नाक होखे ओठ देखला पर बुझाता अब बताई ई ओठ लाली इतना महंगा कोइले बिया कहा तरह जब बुझाते हाथी के गाड़ी में भाला मारल बताई मुहवा गाने लगता अच्छा अच्छा ई अपना मुंह में ओठ लाली लगौले बिया तू अपना ओठा में का लगौले बड़े बीज का लगौले बड़े हमर बीज लगौले बड़े देखा पहले के ब्यास लोका गावे झप धुरपत तिरताल या ठुमरी तुलसी सुर के बानी ओई जे नचनिया डाण हिलावे गिरल आँखी के पानी अनाज के कोई भूसा डाटी गौ नहीं माटी हो गई अनाज के कोई भूसा डाटी गौ नहीं माटी हो गई एगो गम के गीत